लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। ये जोन बजट हे, वो हर कल पेश होने वाला हे और यही ला लेके हमन लोगन मन जग पहुंचत हन कि का कुछ ओमन के राय हवय। तो हमर संग युवा के जोन हवय, युवा मन, ओमन ले हमन बात करबोन। तो हमर संग सतीश साव हवय, जोन अभिनेता हवय छत्तीसगढ़ के, ओमन घलोक हे, तो ओमन ले जानबोन कि का कुछ बजट ला लेके ओमन के विचार हवय और राय हवय छत्तीसगढ़ शासन बर। तो सतीश साव जी। जैसे कि हमर आज के जो मेन मुद्दा हवय, सब तरफ, जैसे कि बेरोजगार के, किसानी के, हर तरफ से फोकस किया जाता है। लेकिन निवेदन करो, सब ला लाचारी से मुक्त कराए, फ्री फ्री के चीज बांटे ला बंद कर दे, इंसान ला पढ़े योग्यता मन ला योग्यता अनुसार ओमन ला काम दिए जाए, है ना। और मोर हिसाब से रही बात बेरोजगारी, तो बेरोजगारी जब तक दू ठा आँख, दू ठा हाथ और दू ठा कान के रहत ले, दू ठा पाँव के रहत ले इंसान ला मैं बेरोजगार नहीं समझाऊँ। निश्चित तौर पर अपन बर दू वक्त तक रोटी कमाए में सक्षम हेवय। और जो योग्यताधारी हेवय, ओमन ला ओकर योग्यता के अनुसार ओमन ला नौकरी मिलना चाहिए। और रही बात हमर छत्तीसगढ़ के, तो निश्चित तौर पे छत्तीसगढ़ प्रगतिशील हवय। हमर छत्तीसगढ़ निश्चित तौर में हर क्षेत्र में आगे बढ़त हवय। छत्तीसगढ़ सरकार ह बहुत अच्छा बजट लाई, जेमा हर बेरोजगारी युवा मन ला रोजगार मुहैया कराया जाही। हम चाहत हन कि जमीन से जुड़े हुए जितना छोटे वर्ग के किसान हैं, वो मन ला देखते हुए बजट ला लागू किया जाए, उकर सुविधा के अनुसार खेती के लिए कुछ अच्छा प्रावधान लगाए, कुछ अच्छा अच्छा उपकरण सरकार प्रोवाइड कराए, जेमा खेती आसान होए किसान मन ला। काबर कि हम कृषि प्रधान प्रदेश हन, हमन उम्मीद रखथन कि हमर ग्रोथ रेट कृषि से ही बढ़ही। हाँ, हम चाहत हन कि बेरोजगारी ज्यादा बड़े मुद्दा नहीं है, बेरोजगारी ज्यादा बड़े मुद्दा नहीं, मुद्दा है किसान के ऊपर अधिकार, ओकर जेन मौलिक अधिकार है, जेन उमन मेहनत करत है, धान उपजात है 90-90 दिन, 100-100 दिन तक, हाँ, ओकर जो मेहनताना है, ओकर जेन ओकर कीमत है, सरकार ला ओकर से बढ़ा के देना चाहिए। हाँ, तो बजट ला लेके आप मन के का कुछ राय हवय और आपका उम्मीद हवय? हमन के उम्मीद यही है कि हमन ला 2500 रुपया कुंटल में धान देबो के कहे रही, प्लस 31 तारीख तक के धान खरीदी रहिसे, ओहू ला कम करके समय ला बेसमय, प्लस पानी गिर गिर के हमन के धान के खरीदी हो नहीं पाइस, हमर धान इहाँ गोदाम में पड़े पड़े हे। अब एकर का होही, यही सब समस्या है, हमन के बीच में खड़े हे किसान आदमी है। अब ये धान ला हमन कहाँ लेके बेचिन, सरकार ये चीज के बारे में कोई हमन ला राय बताबे नहीं करत हे। कहीं ना कहीं सरकार मन ले किसान मन ला घलोक जो समस्या होथे, ओला लेके बजट में शामिल करे के मन के उम्मीद हवय। तो बजट कल आने वाला है, तो एला लेके आप मन के का कुछ राय हवय? मोर राय ये है कि जैसे कि जो भी बजट आने वाला है, ओकर से कि जो सामाजिक है, जो यहाँ गांव के लोगन है, गांव के लोगन मन ला कम से कम ओला फायदा होना चाहिए, जैसे कि शिक्षा ला लेके और खास करके जो महिला सुरक्षा मन ला लेके, है ना। ये बहुत ही जरूरी है कि हमारे आसपास के क्षेत्र में भी ये बजट महिला के सुरक्षा के लिए और बाल शिक्षा के लिए, सब के लिए बहुत जरूरी है।